के कही थी तेरे तै? के कही थी? पहले मन्ने नाश्ता चाहिए है। अर के कर लाग्या, ढोबरे मांजण लाग्या तू, हैं? बर्तन रह रहे थे फिर। ये रात के कासण, ये रात के कासण है ये। उल्टा और बोला, उल्टा और बोला है यो। हैं? बाबूजी, इससे पहले झाड़ू पोछा करया था, ये बर्तना पे आया था सीधा। यो झाड़ू पोछा हो रहा है? झाड़ू पोछा, यो झाड़ू पोछा है के यो? देखिए। हैं? ये लीर लाग रही न्यू की न्यू, काम कद करेगा तू? हरामखोरी में जी आ रहा है तेरा। ये चार कासण सै, 2 घंटा तै इन्हें के ऊपर बैठा सै, क्या बात, हाथां में तेरा मेहंदी लाग रही है क्या? ये चार भी कोडाने के हैं? ये रात के कासण है, रात के। अरे दिन का काम रात ने करे है, रात का काम दिन में करे है। क्यूकर कमावैगा तू, हैं? बोझ धरती पे तू। ये दो बर्तन और रह गए, फिर बना दूंगा रोटी ताई। दो बर्तन रह गए, दो बर्तन। जबान देख, जबान, जबान दे इसके देख सुथरी तरियां। डट जा तू। तो मैं पड़ेगा के, थोड़ा आगे न हो ले ने। के करण लाग रहे हो बाबू? बेटी, तू बीच में मत ना बोल। आज मन्ने सिखा लेण दे इसती, काम क्यूकर होया करे, किस ढंग तै होया करे। बाबू, मारे पीटे तै के कोई घणा अच्छा काम करेगा, हैं? डांगर थोड़ी है, इंसान है यो भी, प्यार तै बोल के बता सको हो काम। ए मेरी भोली बेटी, तन्ने ना बेरा, ये नौकर है ना, इनकी औकात इनने ना दिखा ले ना, इतने काम ना करे और ना काबू में आवे ये। माँ जी, मैं सारा काम निपटा दूंगा। सवेरे 5 बजे उठा था, पहले तो खेत में गया, फिर आंदे झाड़ू पोछा करया, फिर बर्तना के लाग गया था, इब तेरा खाणा बना दूंगा। नू तनखा ना गिणवाओ तू, हैं? रपिये ना गिणवावे। बस कर माँ, जा, कर ले तू काम, जा। तन्ने ना, तू क्यां ती भेजण लाग रही सै? यो चला गया क्यों? हाँ, माँ, तू छोड़ेगी जब तो वो काम करेगा, तू आड़े खड़ी करी रखेगी उसने 1 बजे तक, तो क्यां रोटी खावांगे हम? अरे यो नू कहने लग रहा, मैं 5 बजे उठा, अरे नाश्ता ना तैयार करया इसने। मैं धमका दूंगी, ठीक है, कह दूंगी मैं। हम घर में भतेरे हैं, तू अपने हाथ ना चलाया कर, बेटी, इतनी दुखी होया करे। तू बीच में क्यों बोल्या करे? यो काम म्हारा सै, तन्ने बेरा कोन्या इन बाबू, अच्छा ना लागता नू। हम कह दें ना तो लोग नू सोचेंगे, बालक है, कह दी होगी। कोई तो हमने देखा नू करदा, के सोचेगा, ओ डड़ बड़े के काम करण लाग रहे हैं। ये तो गुलाम सै यो म्हारा, इसके कर्मा में लिख राखी सै, इसकी किस्मत बन चुकी है म्हारी गुलामी करणा। बाबू, तन्ने तो आधा गाम गुलाम कर राख्या, कदे खेत में सीरी छोड़ राखे तो उन्हें दबड़काए जा, अच्छा ना होंदा नू। ए बेटा, ये काम ना करें तो दबड़का ना तो के करां? अच्छा ठीक सै, इब गया ना अगला काम करण, इब तू भी शांत हो। यो इब भी देख लिए तू, ए लुकमा देख ले, जो यो काम कर ले तो। पहले अपने आप बना के खावा, जब म्हारे ती परोसा पाछे। इसने क्यूकर समझां, या ना सारा गुस्सा है ना कती बस ढीला कर दे है। या सूधी इतनी सै, शरीफ इतनी सै, बेरा ना इतना भोला दिल कित तै लिया यार आवली ही छोरी। नहीं तो इसके ऊपर दया करण का, रहम करण का मतलब के बने है? इसका तो मैं नू कहूँ, गुलाम का, डांगर का तो जितने जूत और लठ मारो उतने बढ़िया हो, जब रुक रुक चाल्या करे। ठीक है, तो इनका तो उठते बैठते का दे ना, जब काबू में आओ है ये। समझाइए इस छोरी ने। छोरी तो चल कोई बात कोना, देखूं उसने के करण लाग रहा है। ठीक सै। मैडम जी। हाँ? लो, खा लो। बैठ एक बार। मन्ने काम है और तो काम निपटाऊंगा बैठ जा, पहले। बैठ जा, बैठ जा। मैडम। पूरा दिन है, करता रहिए काम, बैठ जा। बाबूजी छो में आ जाएंगे, आप मान लो मेरी बात ने। उनने तो छो में भी आणा है। बैठ जा ना, इतना नहीं को आया करे। आप खातर खिचड़ी बनाई, आपकी फेवरेट है ना? फेवरेट तो कोना, मेरी तबीयत खराब रहे है, ज्यादा खाया करूँ मैं खिचड़ी। अच्छा। हाँ। मन्ने सोचा आपने पसंद आया। अच्छा, मन्ने नू बता, माँ बाबू तन्ने इतना धमकावे, इतना दुख ना होता? दुख के होता, इब तो आदत सी हो रही है। पर कह दिया कर, मेरे पे इतना काम ना बने। नाट कोनी सकता जी, काम तो करना पड़ेगा, मजबूरी होगी अब तो। फिर एक बात बता ने, इसी के मजबूरी है जो बचपन ते लेकर आज तक ना तेरी फैमिली I, ना तेरा कोई हालचाल पूछता, तेरा परिवार कित है? न्यू तो मन्ने भी कोनी बेरा जी, क्यों छोड़ राख्या हो मड़े। और रही बात घर परिवार की, घर परिवार में सिर्फ मेरी माँ है एक, और वा भी दो गली छोड़ के ना घर ले राख्या, उड़े रवां हम। के बात, इसे गाम के हो तम? इस गाम के कोनी, बाहर के हैं तो। अच्छा, चल ठीक है, कुछ खाया पिया है तने? मैं तो बाद में खाऊंगा, आप सबने खुआ के बाबूजी ने अंदर पकड़ा दूंगा, फिर खाना फिर खाऊंगा। चल ठीक, जा। ठीक है, आप खा लो, हाँ? और क्या चीज़ की जरूरत हो, मन्ने बता दिया करो आप। बेचारा भोला भाला है, बाबू भी पूरे स्वाद ले रहा है इसके। वो नौकर रखा ने बेरा पाट जा अर कितनी तनख्वाह लेवा और इतनी बात ना सुना र। यो बेचारा बचपन ते पीस राख्या अड़े। जब ते देखा मन्ने अर भाई ने तो स्कूल में भेजा करते, अर यो बेचारा म्हारा बैग ठाई हांड्या करता। अच्छी बात तो ना कर राखी है। ना माँ, काम कुम तो इब रह रहा है। हाँ, सारे खाओगे जब बना दूंगी रोटी राटी तो। हाँ। फोन दे। कित बात कर? माँ, किस तै के मैं? तन्ने यो ही काम है के सारा दिन, यो ही काम है के सारा दिन, हैं? ले हर माँ के चू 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 लागी रहे तू। अरे बोतल खाली पड़ी है, पी के ना पाणी नै ढूंस के अर खाली की खाली धर दे। हमने पीना ना चाहिए पाणी, हैं? तो बोतल भर दूंगी मैं, इसमें हाथ ठाण की के बात सै? हाथ ठाण क्या बात है? बेरा लग गया। तू पागल हो रही के माँ? पागल तो तू कर देगी ना, पागल तो तू कर देगी। अर तन्ने तो माँ कर दी, हैं? अरे लेकर ना फोन, तेरे यो काम का, घर का काम ना दिखता के? एक भी ना दिखता। बाहर की करणा हो कोई घर का काम है, मैं ही करूंगी। तू सात घड़ी मेरी माँ तै बतलाई तो के बिजली पड़गी? सात घड़ी ना, रोज के डोंड रहे तेरे, रोज के। खाली बैठते फोन ला लेगी कान पे, और किमे दिखता ना, सासू भी है, सेवा भी करनी है, पां दाब दूं उसके के मैं। पर तू तो सोचती होगी ना, इसके घेटवा दाब दूं। हट्टी कट्टी पड़ी सासू, सासू ने पां दबवाण की कोई जरूरत ना है। मैं अपने आप दाबूंगी अपने पां, हैं? पां तो तू आधा बनाओगी। प्यार तै बोल के चाहे मेरे पे किम्मे करवा ले, पर छो में बोलेगी ना तो जो भी ना रहेंगे। प्यार तै तो बोल के ना मेरा छोरा भी इतना राजी कोना। अरे तू तो मेरे छोरे की पासंग भी ना थी। अरे क्यूकर तू कर्मा में धरी गई, क्यूकर तने मेरी छाती में राध गेर दी। तो जो पासंग में थी और जो छाती में राध ना गेर, वा लेके आवे रे। कर्म, कर्म फोड़ दिए तने मेरे छोरे के, म्हारे। पर वो के करूं, तेरा यो बाप सै ना, यो ना मान्या। कोई बात ना, घर बसा लेगी, बसाऊ सै, गरीब घर की सै, पर मन्ने ना बेरा था, मन्ने ना धरती की जुत्ती सर पर टेक ली, मन्ने ना बेरा था। के कर दिया मन्ने इसा? करे के तू? करे के है तू? नू बता दे, तू करे के है? सारा दिन ये फोन पे लगी रहे और तीसरी बात ना आंती कोन्या। हाँ, तो फोन पर तो बात करूंगी अपनी माँ तै, दुख सुख की बतलाऊंगी, कोई ना रोक सकता मन्ने। मैं रोकूंगी। इस घर में जो मैं कहूँ ना, वो ही तू करेगी। अरे दुनिया की बहुआं ना देख ले, सासू जो कह दे ना, उड़े तो उठेंगी, उड़े बैठेंगी, उड़े हगेंगी, उड़े मुतेंगी। और तू? दुनिया की सासू भी अच्छी है, तेरी तरियां पाड़ू खाऊ ना रहंदी 24 घंटे बहुआं पे। मैं मानू तेरी बात, वे पाड़ू खाऊ ना रहती, और वे बहू भी गुणकारी हो, संस्कारी हो है, तेरे की तरियां निकम्मी ना होती। तन्ने तो माँ मेरे में कमी ही कमी दिखी है, अच्छाई देखण की तो कदे कोशिश ही ना करी। अरे मेरे सुसरे आली, तेरे में कोई गुण हो ना, तो वो दिख्या करे। तेरे में अच्छाई है, वो दिखे, तेरे में कुछ है कोना। ठीक सै माँ, मैं तो धाप के गलत सूं, ठीक सै, तेरा जो जी करे ना, वो कर ले, पर जो रुपया का घमंड तू दिखा रही है ना, घमंड तो किसे का भी ना रह्या, ठीक सै। रुपया का घमंड दिखाऊं ना, तो कमा रख्या है, जब दिखाऊं हूँ। बोखरा बोखरा कोना पड़े म्हारे घर ने। दुनिया कमावे है और दुनिया धन इकट्ठा करे है, पर तेरी तरियां तो कोई भी ना करता। ल्याई क्यों ना छेनी पाखरी? क्यों, थारे धरती माँ टिक रहे हैं के? मेरे घर आले का धन तो पूरा पटेगा थारा। अरे छोरी ना, माँ बाप है ना, उसके किमे ना किमे दिया करे दान दहेज, पर तू तो नंगी बूची खंदा दी। अरे कोई बात ना, दहेज ना दिया, गुण तो होने चाहिए थे, वे तो दे के भेजते तेरे भीतर में। अक जाके ना सासू ससुरे की सेवा पाणी करिए, वे भी तेरे बस की कोन्या। ये हाथ जोड़े माँ तेरे आगे, तेरे तै लड़ाई में कोई ना जीत सकता। मैं जीतण भी ना दूं, इस घर में रहूंगी ना तो किसी ने जीतण भी ना दूं। फिर कै जने हो जाओगे भाई? पांच चार जने तै ऊपर ना चालियो यार। हरिद्वार चालां तो आराम तै घूम के आवांगे, घणी चिक चिक बाजी मन्ने पसंद कोनी। हाँ ठीक सै, बता दिए, गाड़ी में जाओ या फिर ट्रेन में। ट्रेन ठीक रहेगी गाड़ी तै तो भाई। हाँ ठीक, ठीक है, बता दिए शाम से। ओके। हरिद्वार जावा है ना, तो एक काम कर, अपनी माँ ने भी ले जा, उसके पाप धुआ ल्या, उस माँ का लाया जा तू किमे। माँ का के हो गया? हैं? कुकर छो में हो री तै? सही हो रही हूँ छो मैं, दो थप्पड़ मारे मेरे, क्यों? थप्पड़ मारे हैं? किमे न किमे गलती कर रही होगी। गलती के करूँ थी, अपनी माँ तै बतलाऊँ थी। बस। मेरे तो मौका चाहिए लड़न खातर। अरे तू बावली बात करे सै। मौका माका किमे कोन चाहिए, उसने चाहिए तू। अरे तने देख दी लड़्या करे वा। अरे माँ सै, दो बात कह भी दे तो फिर के हो गया? इस तरह छो मारी, तेरी माँ कोनी मार दिया करदी तेरे? बात बात तै ना सारदी वा, हाथ चलावे है। और मेरी माँ बिना बात ना मारया करदी। अरे माँ बाप सै वे, अरे बुड्ढे बड्डे कहा करते, माँ बाप की गाल और घी की नाल बराबर होया करे। तू समझे कोनी। अरे माँ बाप की सेवा करेगी ना तो आप समझ जाएंगे वे, आप तेरे लाड लड़ावेंगे। अरे लड़ावें तो तेरे ये भी सैं लाड, पर तू छो में आ जा, बराबर की हो जा पूरी। छो में भी ना हूँ मैं, इतनी खरी खोटी सुनाई है, मेरे घर क्यां ती पूछगी, बोली के दिया तेरे घर क्यां ने? मेरी माँ ने भी चाला कर राख्या सै। अरे ये बात के कहण की होया करे, अरे जो बेटी दे दे ना, सब किमे दे दिया करे। अरे इस घर में क्या तोड़ा है, सारी चीजां ही मुझसे, फिर भी ये ताने देगी। क्या क्या तोड़ा है इस घर में, के धरती माँ टिक रहे थारे? बस। उनका धन तो पूरा पटेगा। या यो ही तो रोला सै, तू न्यू जुबान लड़ावे सै। अरे दो बात चुपचाप सुन ले तो के हो जाए? मैं क्यों सुनूं? के दे के भूल रही मेरे ती वा? आगा का तो डक डक सारा काम करूं मैं। अरे काम करण तै तो वो कपील सै, थारे पे के काम करवावे सै? रहने दे, मेरे आगे ना कर काम कुम की तो, तू स्याणी बनन लाग रही। बार बार का काम कर रहा है कपिल, समझ गए? अरे घर का रोटी टूक का मैं संभाल रही हूँ, रसोई में कोनी बड़न दी उसने। अच्छा तो मेरी माँ ठीक सै, गलती होगी, कह दूंगा मैं, माँ ने समझा दूंगा। तन्ने तो अपनी माँ की मेर आवैगी ना, मेरी क्यों मेर आवै? तेरी मेर, तेरी मेर में तो मरूं सूं मैं, माँ ने इब धमका दूं, बता। जा कह दे नै, फेर एक आधी बात सुणा दे। ए माँ धोरे जाऊं पहले, बता के माँ चौधरी लाग रही है मेरी, बहू तै किमे किमे कहण लाग रही। बोलण बोलण का, माँ का चमचा। मेरे गैल पड़था रचाणा जरूरी था? उसे का पल्लू का बंध कर रहना था तो। बूढ़ली की मौत, बेरा ना कद आवैगी, कद पांडा छूटैगा मेरा। अरे हंसा तेरा मेरा प्यार छोड़ मत जाइए हंसा एकली रे, एक थाली में हंसा। चाची, राम राम। राम राम बेटी, राम राम। राम राम जी। आप कौन? बेटी। कपिल की माँ हो के? हाँ। ए छोरी, तू क्यों आई है बेबे? तेरे बाप ने बेरा पाट गया ना, हमने मार के रखा वो। ओहो चाची, क्यों डरया करो इतना? इतना तो मेरी माँ भी ना डरती मेरे बाबू ते, जितना तो हमने डर लागे है। तेरी माँ ते तो प्रेम करे से, म्हारे ते कौन सा प्रेम करे से? हमने तो एक की चार सुनावैगा। नू किस तरह सुनाऊंगी दो की चार? मैं बेरा पाटण दूंगी जब तो, डरो ना, कोना बेरा पाटण दूं। हाँ बेटी, किमे काम था कि नू आई है? मन्ने तो काम ए था चाची, मैं तो इनते मिलण आई थी। कपिल ने बताई अक ये आड़े आ रहे हैं, फिर मैं नू पूछना चाह रही थी, इसी कौन सी माँ होया करे जो नू कहा करे कि बालकपण में अपने बेटे ने किसी और का हाथ में दे दे, अर फिर तमने कदे नू भी ना देखी, वो बेचारा किस हाल में रहवे है, क्यूकर रहवे है। इसा के बुरा कर दिया था उसने थारा, अक वो नू बेच दिया? बेटी, तने के बताऊं, या कथा बतांदे हाणी भी मने बहुत हिम्मत करनी पड़ेगी। क्यों, इसा के होया? बेटी, कपिल का बाप बहुत कर्जवान हो गया था, बहुत म्हारा कर्जा था, रहण नै घर कोन्या था, जमीन किल्ला किमे ना था, ना म्हारा टूम गहना था। अर इस बनवारी पे हमने 10,000 रुपये कर्जा ठाया था कदे टाइम में। अर कपिल ने साथ लेके जा रहा था उस टाइम पे, जिब पैसे लेण गया। अर वो नू कह के चला गया, मेरे पीहर में जाओ तक मैं आंदे हाणी पैसे लेके आऊंगा उड़े ते। उसका रास्ते में एक्सीडेंट हो गया अर हम वो कर्जा चुका ना पाए। मन्ने मेरा बेटा और एक सा, अर इसका छोड़ना पड़ा। इसने म्हारी जिंदगी खराब कर दी थी। दो मेरे पीसे, चाहे तम बिक जाओ, चाहे कुछ हो जाओ। तो बेटी, और मैं के करदी? कोई सी माँ डाकण सै के अपनी औलाद ने आंख्यां तै ओझल कर दे? मैं तड़फ गई मेरे बेटे ने देखण खातर। जिब तो थोड़े बहुत हाड पैर काम करे थे, वो अपना चलाई गई, छाती मुक्का मार रखा था। कदे तो मेरा बेटा आवैगा। अरे बेटी, मेरे पर डटया ना जा रहा, मैं खुद चाल के इसका धोरै आई सूं, अर इसका धोरै रहण लागी, ताकि मैं मेरे बेटे ने इन आंख्यां तै देख लूं जिंदा जी। तेरे बाप बरगा तो एक भी नीच आदमी कोनी गाम में, सारा गाम दुखी है, ब्याज का ब्याज लगावै है वो। माँ जी, तम रो मत ना। देखो बाबू, गाम के साथ जो करे है ना, वो तो मैं ना रोक सकती, लेकिन है ना, जब तक कपिल की बात है ना, मैं कपिल ने थारे धोरै लेके आऊंगी, तावळा ही छुटकारा दिवा दूंगी उस घर ते। मन्ने दिखण लाग रहा है कि एक माँ की आत्मा क्यूकर तड़पै है। और उड़ै, उड़ै थारे बेटे की भी दुर्गति है, वो तो घणा भोळा है, ना ही तो मेरे बाबू ने वो पढ़ाया लिखाया, सारा उस बेचारे पे काम करवावै है। मेरी पूरी कोशिश रहेगी, तावळा छुड़वाऊं उड़े ते। बेटी, बुढ़ापा में मेरा बेटा मन्ने ल्या दे, बस मैं अपने बेटे ने छाती के लगा के रखूंगी। बस। मैं लुक्खी सुक्खी खा लूंगी। रो मत ना, जे नू रोओगे तो फिर मैं भी नहीं सुनूंगी थारी। चुप हो जाओ, कर लोगे अपनी तबीयत खराब नू तो। इनका ध्यान रखियो। ना, ना, पूरा ध्यान रखूंगी। मेरे कौन है? मेरे तो माँ बरोबर है या। हाँ। और मैं बताऊं, सारा गांव की जमीन, जायदाद, घर, किल्ले, सबके में तो ले रहा है, किसे के भी कोनी दे उल्टे। थोड़े थोड़े पीसे दे के और भळो ले है, और फिर ब्याज पर ब्याज चढ़ाई जा है। कित ले जाएगा बेबे, छाती पर धरेगा कोई उसके? और दुनिया का खून चूस चूस के जो धन कट्ठा कर रखा है, के कड़े कै लिकड़ जाएगा? चाची, हम तो के बता सकां इस बारे में, मेरी भाई की थोड़ी चालै है। बाबू अगर किसी की थोड़ी मोटी सुणे भी तो है ना, तो मेरी माँ की। अर मेरी माँ, वा तो उन तै भी ऊपरली हो रही है, हमने धमका दे है। पर कोई ना, टेम रहते इनके भी अक्कल आ जाओगी। इब थम बड्डे हो रहे हो, समझदार हो रहे हो, अपने बाबू ने समझा सको हो बेटा। ठीक है चाची, मैं चालूं हूँ। चाय पी जी बेटी। ना, ना चाची, बस। बेटी, मेरी बात का ध्यान रखिए। देख, टाबर तो कितने भले हैं। जिद्दे तो कहा करें, अक आमां का आक जाम ज्या, अर आकां का आम जाम ज्या। तो सही कहे है, कई बार राक्षसां का भी है ना, दयालु औलाद हो जाया करे। तो वाए बात सै, इस राक्षस के भी दयालु बेटी होगी होगी। पर मैं तो न्यू कहूँ, मेरी खातर तो या भगवान सै, जब मेरे बेटे ने काढ देगी तो उड़े तै। ना, मन्ने लागे सै, छोरी के मन में रहम सै, दया सै। हाँ, के बेरा भगवान अपनी सुन ले, छोरा घरां आ जा आपका। मेरा बुढ़ापा सुथरे ढाल कट जा। कोई बात ना, सोच ना कर, जरूर सुनेगा भगवान अपनी। चल, माड़ी चाय घूंट बना ले। हाँ, बनाऊँ, ले आऊँ बना के। के करूँ, आज तो पाँव में भी दर्द हो रहा है, चल्या कोनी जांदा। डाकदर के चल लांगे। हे भगवान, या चोखी भागवान सै बेचारी, मेरी कितनी खेचल करे सै, दलिया, खिचड़ी, चाह, पानी, कौन किसे का करे सै ना दूसरा। वा बुढ़िया कड़े है? कौन बुढ़िया? वाए बुढ़िया, जिसने तू सह दे रही है, अपने घर ने लकोए बैठी, काढ उसने बाहर। फिर कोई ना कोई तो सहारा देवे। तो तू के बन रही है? सिर के ऊपर छात गेरेगी उसके? हाँ। मेरा जब ती वा कर्जा नहीं दे लेगी ना, जब ती उसने सहारा नहीं टोहण दूंगा मैं। और जब बीच में आने की कोशिश करी ना, तन्ने ही बेघर कर दूंगा। तू जाने है मन्ने, मैं कौन हूँ, बनवारी कह दिया करे सैं मन्ने। कड़े भला होगा तेरा? दुनिया का खा खा के तू धर्मात्मा बन रहा है, धनवान बन रहा है, किसे ने तो छोड़ दिया करे। मेरे ती घणा ज्ञान देवण की जरूरत ना है। तेरा घर आला जड़े काम पर जाया करे ना, वो माणस मेरा ही जानकार है। एक बार कह दी ना, दो पीसा धंधा करे है जो, वा नौकरी भी छूट जाएगी, टूकां के लाले हो जाएंगे। आगी बात समझ में? फालतू बकवास करने लाग रही मेरे आगे। बीरबानी जान के, our new ना सोचे मैं कमजोर हूँ, समझ गया? एक फोन घुमाया ना, 1 मिनट में जेल करवा दूंगी। अच्छा, तू बीरबानी है ना, जाए तो चुप खड़्या हूँ मैं, नहीं तो शर्म अर लिहाज मेरे भी कोन्या सै। जब और कोई मर्द माणस होता ना, ईब ती तो बीच में तो पाड़ कर सुखा देता मैं, समझ गई? जाने है तू कितनी कुत्ती चीज। तेरे बरगे 36 देखूं मैं दिन में के। आ गया बात समझ में? रुक जा, डट जा, भूल गई के? मन्ने लागे तेरे घर आले ने बता ना राखी, पैसा थारे में भी अलझ रहा है और टाइम पे ब्याज दे ले है, जा तो उसने कुछ कहता कोन्या। जे एक भी किस्त चुका दी ना, अर तो उसने न्यू बेरा पट जाएगा मैं के चीज सूं। अच्छा, अच्छा नहीं, मैं भूंडा भी बहुत घणा हूँ, पर तेरा कौन मुंह लागे? जा, काढ उन्हें बाहर, मन्ने उसकी गेला बात करनी है। उसका टकराण तो पहला मेरे घर ने बैठी वा, तेरे घर ने कोनी, समझ गया? और मैं पूरा साथ दूंगी उसका ईब। तू साथ देगी फिर? हाँ। तेरा घर के है, हिमालय का पहाड़ सै के? हाँ सै। मैं क्या बुलडोजर है? अरे तेरी छात ने उड़वा दूंगा, इतनी चाल है मेरी म्युनिसिपैलिटी में, समझ गई? नगर निगम का माणस हूँ मैं, कदे न्यू मान रही हो। तेरी चाले है ना, तो और किते चलाइए, मेरे पे कोन चाले तेरी। थारे कैसे छोटे आदमी आई गेला बात करने का मेरे धोरै टाइम भी कोन्या सै। मन्ने तो उससे बात करनी है, उसने बाहर काढ दे, इस समय तेरी भलाई सै, समझ गई? नहीं तो अंजाम बहुत बुरा होगा इसका। तू के कह है? अगर म्हारे ते बात करके राजी कोनी, हम छोटे आदमी हाँ, तेरे ते छोटा कोई कोनी धरती पे, ठीक है? तू दिमाग खराब ना करे, एक बार जा, मन्ने उससे बात करनी है, एक बार तावली ही उसने बुला। अरे हाथ लगाण की हिम्मत कुकर होई तेरी मेरे? दिखे है यो? ऐसा मारूंगी, दिन में तारे दिख जाएंगे। अर गैर ना ला लिए, समझ गया? क्यों हाथ ला दिया तेरा, के कर दिया मन्ने इसा? बताऊं? कांटे लाग रहे हैं मेरे, कीड़े पड़ रहे हैं मेरे मां। तेरे बरगा के हाथ लगवाण तो आदमी है ना, कीचड़ में जाके कूद जा। हाँ, ठीक सै, ठीक सै। गंदा आदमी है तू। हाँ, तो चुप हो जा, घणी मत बोल, मन्ने मत बताओ मैं के सूं अर के ना सूं। चल रे, हट दे। हाँ, मैं जाण लग रहा हूँ। मेरे घर में खड़ा होने की हिम्मत नहीं होनी चाहिए। हाँ, हाँ। चल। जाऊँ मैं। निकल। अरे, न्यू मत सोचिए, अक तू उसने राख लेगी अर वा अपने छोरे ने मेरे चंगुल तै छुटवा जाएगी। बनवारी एक बाज है अर बाज के पंजे तै चिड़िया न्यू नहीं छूट के जाया करती है आसानी से। अर वा न्यू रहेगा मेरे धोरै अर गुलाम बन के रहेगा। अर सारी जिंदगी उसने न्यू रगड़ूंगा अर न्यू मसलूंगा। बता दिया उस बुढ़िया ने, अर सुनती हो तो सुन लिए। इब ती तो के बेरा तू ना करवा थार, मैं करवा के छोड़ूंगी उसने आजाद, ठीक है? आया साढ़े चाल के। खड़ी हो। खड़ी हो। क्या हो रहा है? क्या हो रहा है? दिन हो रहा है। अरे तेरे न्यू ना दिखी, अरे टीकड़ा पे बैठ गई। मेरी कै हजार की साड़ी तने फूक ने कर दी एक ओड़ ने। तो माँ, मन्ने जानबूझ के ना फूकी, वो गलती ते जल गई। गलती ते जल गई? तेरे बाप ने लाके दे रखी थी के? हैं? तीसरे दिन घर में नुकसान करे ना, तो तीसरे दिन। उस प्रेस में दिक्कत आ रही है माँ, वा एकदम चालती चालती बंद होगी मेरी। म्हारी चीजां में कमी गिणवावे है, हैं? प्रेस में दिक्कत आ रही थी, तेरे दिमाग में दिक्कत आ ली? कड़े ध्यान रह तेरा, हैं? तेरी माँ तो बात ना करने दी, उड़े ध्यान रह के। कित ध्यान रह तेरा? वो साड़ी कौन ल्या के देगा इब? फूक जाएंगी, मैं के करन लाग रही तो? अरे साड़ी की जगह मैं तन्ने फूक दूं ना तो बहुत बढ़िया रह जा। तन्ने न्यू ना बेरा, इस घर में इंसानां तै बढ़ के साड़ी की कीमत होगी के? मेरी तो तेरे तै फालतू कीमत है, मेरे कपड़्यां की भी, मेरे बर्तनां की भी। समझ में आई तन्नै? तू सै के, तेरी औकात के है, हैं? हाँ, मेरी तो किम्मे औकात कोनी, ठीक सै, मैं तो गंदी नाली की कीड़ी हूँ, जो इस घर में पड़ी हूँ। फिर लिकड़ जा। म्हारी औकात कोन्या गंदी नाली के कीड़े नै मोटां, ठीक है? क्यों पड़ी है बैंड बाजा लेकर ब्याह गई थी, ठीक सै, अब तक ना बड़ी इस झुंड में मैं। गलती होगी म्हारे तै। तो ये गलती ना सुधरे। मैं तो सुधारने तैयार हूँ, मैं सुधारने तैयार हूँ। जब न्यूए नुकसान करेगी ना घर में, एक दिन भी ना ओटूं तन्नै मैं, एक दिन भी। तो नुकसान मैं जानबूझ के करूँ, के होगी गलती? इंसान हूँ मैं भी। अरे रसोई में इतने महंगे कप मैं लेके आई थी, इस घर की शोभा थी, रसोई की शोभा थी, वे कप तन्नै फोड़ दिए। अरे एक भी तन्नै कप फोड़े ना तो सेट बिगड़ गया मेरा। कौन ले आओगा? छह आदमी बैठेंगे तो पांच पांच कप धरूंगी मेरी। मैं ल्या दूंगी माँ और कप। हाथ जोड़ूं मैं, लड़ाई ना करे मेरी गेल। कित तै ल्याओगी? और सारा काम पड़ा, मन्नै काम करण दे। कित तै ल्याओगी? नू बता दे, धन ल्या रखे कितना है? नंगी बुच्ची तू, और बनना चाहो सब तै ऊंची, पर बणा कोन्या नू। मन्नै कोनी ऊंचा बनना माँ, मैं तो जिसी हूँ ना, उसी ठीक सूं। तू नू देख ले, तू कड़े तै उठकर और कड़ै आ री है। यो कितना बड्डा खानदान है, धन दौलत, ऐश आराम सब किम्मे, पर तू उसके लायक कोन्या। देख लिया मन्नै ढंग। वो क्या करे ना, गंदी नाली का कीड़ा तो गंदी नाली में ए सज्जेगा, ठीक, महल में ना सज्जे। माँ, इतनी ना बोले, बोलण तै पहला सोच ले, के बोलण लाग रही है, तेरी बातां का किसे के ऊपर के असर होगा? असर होण दे, पर तन्नै नू बेरा ना, तन्नै मेरी साड़ी फूकी है, तो मेरा कितना बड्डा असर हो रहा है उस चीज का। माँ, माँ, आ! क्या हो गया? होया दर्द? होया दर्द? जानवर बन गई के तू? तू जानवर बन रही, तू मन्नै बेरा है हर चीज का। तन्नै माड़ा ए भी टॉर्चर करूंगी ना, माड़ी ही तन्नै के मैं कहूंगी, तू मेरे लत्त्यां में के, मेरे बर्तनां में के, उनमें के भड़ास काढ़ै है, मेरे ऊपर तो तेरी चालै कोन्या। हाँ, मैं तेरी दुश्मन कोनी जो तेरे गेल भड़ास काढूंगी। मेरी तो दुश्मन। इतना अत्याचार ना करे, तेरी बहू मैं। हाँ। गैस जला के नहीं, फूक दी मैं तन्नै ठा कै नै। समझ में आई? ना आग ला रखी मेरे भीतर में। मन्नै बेरा है कितने हजार की साड़ी का नुकसान कर दिया। कड़ै मर रहा है जाके कमीनी, आके नै टीकड़ां नै पाथ ले। तेरी माँ का लोग बनाण कोनी आवे इन्नै। हरामजादी चल्ला चालगी मेरी तलाकण रांड। माँ, तू घर तै बाहर ना जाया कर। आज वो बनवारी मेरे गेल देश बिना का लड़के गया, मैं बड़ाई में जा रही थी। क्यों ए? न्यू बोल्या उस बुढ़िया नै काढ बाहर, म्हारा तो किमे बणेगा वो बणेगा। माँ, बुढ़ापा में कड़े लुको के हांडूं मैं तन्नै। हाय बेटी, मैं तो बस मेरे बेटे नै देखण खातर गई थी, अर उसनै देख के ना उल्टी आ गई थी कि मैं बोली भी कोनी ना, माँ बेटा हम बतलाए, पर उसनै की देख ली मैं गंदा नै घटिया आदमी नै। के बेरा कड़े देख ली, अर उस तै बची रह माँ। के बेरा छोरे का के कर देगा अर के बेरा तेरे के कर देगा, मुश्किल हो जाएगी माँ मन्नै। बेटी, मरे तो पड़े सां अर मार तो राखे सां उस दुश्मन नै। देखी जा कि किम बणेगी वा। इब मैं मेरे बेटे खातर तो आड़ै पड़ी सूं, मैं उसनै भी अपनी आंख्यां तै ना देखूं के? आप मेरे घर नै रहो सो माँ, मेरी जिम्मेवारी है आपकी। अर तड़कै नू कह था, तेरे खसम की नौकरी छुड़वा दूंगा, उसनै मरवा दूंगा। हे बेटी, इस सत्यानाशी का पाप का अंत कद होगा? भगवान कद सुणेगा? देख कितने जुल्म करण लाग रहा है, इसनै दया ही कोनी आंदी। इसा भी आदमी होया करे के? इसा निरभाग माणस तो जड़ै मर जा उड़ै सर जा माँ, के करां? बेटी, यो तो घणे है ना मार के मरेगा, इसा ना मरया करे सै। इस पापी का देख ले, थोड़ी सी भी पत्थर कार हो तो हक, ये ओड बाळक आया था, अर इसकी माँ तरसदी होगी, तड़पदी होगी। के बेरा किस माटी का बण रह्या सै। सारी उम्र काट दी इसने धन कट्ठा करके, बन गया यो लाट साहब, अर परमात्मा इसका माँ का लिकड़ेंगे, इसका कीड़े पड़ेंगे। हाँ बेटी, मैं भी बददुआ ए दूंगी। इस तरह का सत्यानाशी का तो औलाद भी नहीं होनी चाहिए थी। अर भगवान इसका नाश कर दे बस। मेरे तो बस एक ए चाहत सै बेटी, मन्नै जल्दी से मेरा बेटा मिल जा, मैं आड़ै तै चली जाऊं। कौन माँ नू चाहवै है कि अपनी औलाद के बिना जी सके, अर उसनै औलाद कदे भी ना दे। मेरा बेटा तो इन आली मन्नै कंधा भी ना देवेगा। जरूर सुणेगा माँ अपनी भगवान, उसका घर नै भी न्याय सै। एक दिन ना एक दिन इस रात का सवेरा जरूर होगा। पर कद, कद सुणेगा यो? मैं मर जाऊंगी जब सुणेगा के। मैं कद मेरे बेटे नै छाती कै लगाऊंगी? बस वो टेम जल्दी आण आला है माँ, पाप का घड़ा जरूर भरेगा, न्याय जरूर होगा। बेटी, उस दिन उसकी बेटी आई थी ना, जिब मेरी आत्मा थोड़ी सी नू जागी थी, अक मेरा बेटा मन्नै मिलेगा। पर इब पापी की बातां देख के मन्नै नू लागे है, हम माँ बेटा मिले ना सकां। ना ना, हिम्मत ना हारै माँ, तेरी हिम्मत सै तो मैं उसके गेला इतनी लड़ के आई हूँ और उसने मेरा हाथ लगाया। मेरा जी तो ऐसा करा था उसने ऐसे दूं उसके उल्टे सीधे। इतना घटिया माणस भी हुआ करे के धरती पे? बेटी, उसने थोड़ा सा भी अड़कस ना आंदा। कितने लाल उसने खेतां में पेल राखे हैं, कितनी माया के लाल, उनकी माँ कितनी तड़पदी होंगी। सिर्फ एक कफन में जाणा है, यो धन छाती पर ना जा उसके। हाँ माँ, तू या बात सही कह है, लेकिन या बात वो भूल रहा है अक उसने भी मरणा है और भगवान ती मुंह दिखाणा है। या बात बेरा ना क्यों भूल रहे हैं लोग। वो कह्या करै ना भजन में, धर्मराज की कचेड़ी में अंधेरा कोन्या, तू मन्नै पूछण आई, तन्नै के बेरा कोन्या। धर्मराज जिब लेखा लेगा, के बतावेगी? सच्चे बयान कचेड़ी में उड़ै खड़ी लखावेगी। मैं तो न्यू कहूँ न्याय जरूर करिए भगवान, इसका बेड़ा गर्क करिए। चल, न्यूए ना बैठी रहा कर, किमे टूक पाणी खा ले। देख किसा मुंह हो रहा है, मेरी जिम्मेवारी बणै सै अक नहीं बणै सै, न्यू बता दियो आप। हाँ बेटी, तू ए तो मेरी हिम्मत सै। चल, दोनों जणी मिलके लड़ांगे, ठीक है? आपका साथ ना छोड़ूं मैं। जब मेरी कोई इज्जत ए कोनी इस घर में, तो आड़ै रह का फायदा के है? के करण लाग रही है? दिखदा कोनी, बैग पैक करण लाग रही हूँ। वो तो मन्नै दिख गया, पर क्यों करण लाग रही सै? तू काम का कोनी, ज्यां तै तेरे धरती माटी करे है। तेरी लुगाई की कोई इज्जत कोनी इस ढूंढ में, ज्यां तै जाऊं बैग पैक करके। बस ये बात, आगे पीछे। एक काम करो, थम मन्नै मार द्यो, जिब ठीक रहेगा। तै रांड हो जाएगी, अपणे घर नै चली जाएगी। मन्नै मार दो जी तै, अर तेरी माँ यो ही चाहवै है। यो देख हाथ फूक दिया, तत्ता चिमटा ला दिया मेरे। इसे दिन खातर ब्याह के लेके आया था के इस ढूंढ में? स्याणी, मेरी भी मजबूरी है किमे, जिब्बे चुप होऊंगा, पर तू समझदी कोनी। तेरी ये मजबूरी गिणन के चक्कर में मेरा पितलिया लिकड़ जाएगा, मैं मर जाऊंगी। डट जा, डट जा, मान जा, इस जीभ नै टेटुआ बाड़ ले। अरे कोई दिन की बात सै, फिर माँ बाप नै इन्हां सारयां नै मैं दिखा दूंगा दिन में तारे। मैं एक ए चीज तै दब रहा हूँ बस। क्यां तै दब रहा, मन्नै भी बता दे, इसी क्या मजबूरी होगी तेरी? मजबूरी या है कि यो घर, जमीन, जायदाद सारी बे मेरा बाप का नाम सै, मन्नै कद्दे भी घर तै काढ सकै है। एक बार बस मैं ये मेरा नाम करवा लूं, फिर देखिए तू, इन्नै बेरा पाटैगा घाम छाया का के हो सै, इन्नै दिखाऊंगा। अरे जिस तरह ये तेरे ऊपर जुल्म ठा रहे हैं ना, इस तै भी बेहतर जिंदगी नहीं कर दूं इनकी, तो मेरा नाम संदीप नहीं। अरे मेरा भी जी बळै है या जिब तन्नै दुखी करै सै, पर तेरै समझ में कोनी आवै। बस नू जाणै, यो तो बस लुगाई नै की मानता ए कोनी। तो ये बात मेरे तै पहले नहीं बता दे? लुगाई के पेट में बात ना पचा करै, जिब ना बताई तेरे तै, ना कई दिन पहले बता दूं। और मैं तो तो मैं उन लुगाइयां म्ह तै कोनी जो म्हारे फायदे की बात हो और उसे का ढिंढोरा पीट दूं। मन्नै भी बेरा है तू ढिंढोरे कोनी पीटै, पर बात सै या कि काल नै तेरी अर माँ की लड़ाई हो जा और कही जा लड़ाई लड़ाई में, फिर मेरा प्लान तो सारा चौपट हो जाएगा। कोनी कहूँ मैं, टेंशन फ्री रही। बस तो गाम जाण का आगे तै नाम ना ले दिए तो। कोन जांदी कित्ते। धर दे इस बैग नै ठा के। अर मैं भी एक बार कोर्ट में जा आऊं, कागज बनवा ल्यूं, आगे की तैयारी करे ल्यूं। तो गैल चालूं के तेरै? रहण दे, घर नै रह ले, न्यू ए बेरा पाट्या करै, क्यां खातर गए, क्यों गए, माँ का तन्नै बेरा कोनी के, नागण सै पूरी। ठीक सै। ये फोन नै और ले जा। के करण लाग रहा तू? दिखता कोन्या के तन्नै? बाइक ढकण लाग रहा सूं, माटी थोड़ी उड्डै सै, नई ले राखी सै। अपणी आंख्यां आगै तो माटी पुर गई। के हो गया? ठीक है, धुंधलापन छा गया, हमनै ना दिखता कुछ भी इस घर में के हो रहा है। पर आज मेरी आंख खुल गई, जो मैंने सुण्या, देख्या, ठीक? अरे बात भी हुई होगी किमे? बात के होगी? जिस दिन ये घर तै बाहर लिकड़ के ना रोड पर बैठे कटोरा लेके ना पाओगे ना भीख मांगते, जब बेरा लागैगा के होगा के नहीं होगा इस ढूंढ में। मेरे धोरै इतना टाइम नहीं सै, और भतेरे काम सै, तगाजे तै बतांती हो बता दे, के होया, नहीं तो मैं यो चाल्या। हाँ, जा, कती ए लिकड़ेगा इस घर तै। अरे बता दे ना फेर, क्यों खामखा पहेली बुझाण लाग रही सै? इब यो घर खील खिलौण में है, फायदे में रहेगा। टाइम तै पहला अपने ढोबरे न्यारे न्यारे टेक ले तो। तू जा ना, किसी बात करण लाग रही सै तू? न्यू क्यूकर खील खील हो जाएगा? बनवारी कह दिया करै सै मन्नै, मन्नै मेरा घर एक मुट्ठी का करके राख राख्या सै, सांभ राख्या सै। अर न्यू कोई ईंटां न्यारी न्यारी पाड़ देगा? के मजाल सै किसे की? क्यों डरण लाग रही सै तू? बात के सै, मन्नै बता। इब तो इस घर में मजाल भी होली, ठीक? अर करै कौन है, तन्नै नू बेरा है? अरे मैं मानू हूँ, बनवारी तन्नै कह दिया करै, तेरी टोर थी गाम में, पर ईब कोन्या। जब तै इस बोड़िया नै घर में कदम धरया ना, यो छोरा कर लिया है मुट्ठी में। ईब यो छोरा ना मानता हमनै कुछ। अपणी बहू की सुणै है, उसे की पूजा करै है, जो वो कह दे है, वो ही करै है। अरे तो फिर बहू के चाले में तो बहू इसा के कर लेगी, के ले रही सै? क्या है, भाग जमावैगी के वा? अरे जो कुछ भी सै आज के दिन सब मेरा सै, अर तू न्यू क्यों भूलण लाग रही सै? यो म्हारी औलाद सै, हमने यो पैदा कर राख्या है, म्हारे तै आगे कितनी ढंग चाल लेगा यो। बहू के आए पाछै ना कोई किसे की औलाद ना रहता, सब लुगाई के पल्लू में बड़ जाए हैं। अर ईब तन्नै मैं बता दूं, के प्लानिंग उननै रच राखी है। या बहू जाती है अपणे पीहर, अर इसनै रोकी टोकी करी है, इसनै पां पकड़े, तू घरां मत जावै। बोल्या, मेरी सासू मेरे गेल्या खूब लड़ै है, पड़ै है, न्यू है। फिर बेरा के बात हुई है, न्यू बोल्या, अक रे बस तू डट जा, तू घरां मत जावै, मैं इन्नै देखे दिन में तारे दिखाऊंगा अर सारी प्रॉपर्टी कर लूंगा अपणे नाम, अर दोनों माँ बाप को मारूंगा धक्के। अच्छा, इतनी आगे की इतनी सोच रहा है के वो प्रॉपर्टी कब्जा लेगा? बाप सूं उसका, दिन में तारे तो उसनै मैं दिखाऊंगा ना, इसा काम कर दूंगा, बेरा पड़ जाएगा उसनै, आटे दाल का भा के चीज हो है। जो करणा है ना टाइम तै पहला कर, ठीक, बातां के वजन बढ़ाण की कोई जरूरत ना है। ये चार दिन की चांदनी हो है, ये लाल पल्ले आली सब कै आया करै। अरे मेरे भी आ रही सै, मैं तो कदे आंधा होकै कोन्या चाल्या। अर यो के सोचै अपणे आप नै, आज यो सूरमा पाख रह्या के? मैं बताऊंगा इसनै, मैं करूंगा इसका चांदणा। मेरा ये दिमाग में ना करणा के है, तू देखती जा। जा कित है फिर? तेरे ती बताणा जरूरी नहीं है, मेरे दिमाग में जो आ रहा है ठीक आ रहा है। तू देखिए, जो करूंगा वो भी ठीक करूंगा। इसकी अक्कल नै ठिकाणै लाऊं तो मैं, फिलहाल बोलै ना तू। पर जो करै ना तावली कर लिए बस, आपां नै कटोरा लेके भीख मांगण के दिन ना ल्या दिए। कड़ै है छोरा? आड़े भी। संदीप है? के काम करवा के ल्याया? न्यू तो बता दे, मन्नै तो बता। रुक जाएगी, आ लेण दे उन्नै। रुक। शालू है? सबर कोन्या, न्यू तो बता दे। अरे बाबू, आड़े थी मैं तो, इतनी जोर तै रुक्के मारण लाग रहे। हाँ, ठीक सै। अर वो छोरा कड़ै है? कौन? अरे संदीप है? क्या हो गया? क्यों किलकम किलका हो रहे हो? आ जा भाई, सारे इकट्ठे हो जाओ। हाँ, ठीक करया। के ब्याह में चलना बाबू? या बहू भी आ गई। बेटी, एक काम कर, पकड़िए एक बार फाइल, अर यो पेन खोल, अर आड़ै साइन कर दे। क्या को साइन करवा? कर दे आड़ै साइन, अर एक आड़ै कर दे। एडमिट हो गए? क्या के साइन है? ए बेटी, तू करे ना साइन, जो करूँ हूँ मैं ठीक करूँ। एडमिट हो तो मेरे साइन चलेंगे। हाँ, या भी सच्ची बात है। और के? तेरे साइन मन्नै क्या में नहीं चाहिए इब। तो तेरे साइन दाखला करवा बाबू तू किते। बेटी सुन ले, आराम तै सुन ले। मन्नै इस घर के कागज मेरी बेटी के नाम कर दिए हैं भाई। ये मेरे नाम नहीं रहा है कुछ भी, और ना तेरे नाम रहा है। जो कुछ है मेरी बेटी का सै। यो के है बाबू? यो के है? अरे मेरी मर्जी, इब तो मैं जीऊं सूं, मेरी प्रॉपर्टी का मैं फैसला कर सकूं हूं। तेरी प्रॉपर्टी कोनी है, मेरे बाप दादा की प्रॉपर्टी है, और तू मेरा बाप हो ही कोनी सकता जो तू मेरे खिलाफ चल रहा है और अपनी बेटी के नाम कर दिया। फालतू बोल रहा है। माँ मेरे जबान मत लड़ाओ। हाथ ठाण की कोई जरूरत ना है, हाथ ठाण का हक खो चुके हो तुम। अरे हाथ ठाण का हक तो हमने उसे दिन खो दिया था जिस दिन तू पैदा हुआ था, जिस दिन तने इसकी कोख लजाई थी, जिस दिन तने मेरा खून लजा दिया था। अर के कहे बाप दादे, मेरे बाप दादे तै डायरेक्ट पैदा हो रहा है के तू? मेरी औलाद सै तू। अरे घर में जो भी मेरे बाप का है उसके ऊपर बेटा होने के नाते मेरा हक सै। हाँ, तो पोता होने के हक मेरे भी हैं इस घर में, ठीक सै? अरे बाप का नाम पे तू है, तेरे ऊपर तो तेरे तो पहली सीढ़ी मैं हूँ, इस प्रॉपर्टी का असली वारिस, असली मालिक मैं हूँ, और जिसका नाम चाहूंगा उसका प्रॉपर्टी करूंगा। और मन्ने अपनी मर्जी तै प्रॉपर्टी मेरी बेटी का नाम कर दी, और जा तेरे पे जो होता है जा कर ले। मन्ने करण की जरूरत है कोनी, आप हो जाएगी तेरे के लिए। और रोएगा तो एक दिन माथा में हाथ मार के, पर उस दिन तन्ने तेरा बेटा याद आओगा, पर तेरा बेटा तन्ने पावै नहीं गा। जी। अरे माँ तू, अरे तू माँ कहने के लायक है तो कोनी। अरे माँ है तू, डाकण है, मेरी बहू भी पीसी गई थारे के लिए। अरे डायन है तू, डायन। माँ का नाम धप्पा। म्हारे पे इल्जाम टेकण तै पहले अपने भीतर में झांक के देख, तू क्या है? तू औलाद कमाण के लायक है? सही हूँ मैं, सही। और सही है रहा इस घर खातर। तेरी पर तू सारी बात मैंने सुन रखी है, तू तो अपने आप ने सही कहवै है मन्ना, ठीक? तू ऊपर तै काला नहीं, तू भीतर से भी काला है। मैं चाहे कित्ते तै काला हूँ, पर इस घर का तो वारिस हूँ। पर तुमने तो आज इस तरह तोड़ के फका दिया, जणू तो मैं किमे लागदा कोनी थारा। क्यों? अरे तू तो इस घर का, म्हारा कदे था ए कोन्या। जब कड़ै जा रहा था, जब तेरी बीरबानी की गेल्यां मिलकर तू मंसूबे बनावण लाग रहा था, अक एक बार प्रॉपर्टी मेरे नाम हो जा, फिर इन्हें धक्के दे के इस घर तै बाहर काढ दूंगा। उस दिन की बाट देखे था तू, जा, कर दिया मन्ने बेदखल। हो जा न्यारा, बना ले अपनी प्रॉपर्टी। अरे मन्ने तो बेरा था, एक दिन मन्ने खुद ने कमा के खाना पड़ेगा, मन्ने मेरी प्रॉपर्टी खुद ने बनानी पड़ेगी। अरे मैं तो इस प्रॉपर्टी के चक्कर में अपनी लुगाई ने भी इस घर में पिसवाण लाग रहा था और पिटवाण लाग रहा था। मेरी गलती होगी, पर आगे तो इसी गलती कोनी हो। मैं थारी खातर मर गया और मेरी खातर मर गया थम। शाबाश बेटे, मन्ने तेरे तै या उम्मीद थी। एक लायक बेटा न्यू करया करे, अपने बाप की छतरी तले तै लिकड़ के अर बाहर धूप में जाके मेहनत करके पैसा कमाया करे, अपना घर बनाया करे, अपनी जिम्मेदारी बजा के दिखाया करे। जा, जी ले। मैं तो मेरी जिम्मेदारी पूरी कर जाणू हूँ बाखूबी, पर बाबू याद राखिए, जिस दिन तन्ने मौत दिखे ना, उस दिन बेटा याद आओगा, पर तू मौत नै अपनाइए, बेटा नहीं मिलेगा तन्ने, बता दूं आज। अरे मन्ने तो मेरी मौत धोरे ले जावणी है, मेरा बेटा था, मन्ने तो वो दूर कर दिया। क्यों खड़ा करवा दी, कित जागा वो बेचारा? ए बेटी, तू डट जा। माँ छितरिया जाण गया इसने यो के चीज सै। यो अपने बाप का है ना, अपनी बाहण का के हो था, तड़के नै यो तेरे हक के ऊपर भी कब्जा करे। मैं जाण गया इसने बहुत। गंदा बालक लिकड़ा ना यो तो। इसी औलाद होण तै बढ़िया तो औलाद देवे ही ना भगवान किसे। ठीक सै, वो कह रहे ना, छोरे अपने कोन्या, छोरी तो कम तै कम अपनी लिकड़ी। या तो ये बाड़े सै। ये समझ गई ना? ले धर दे इनका चा नै। यो काम करया चाहूँ था मैं, शुक्र सै टाइम तै तन्ने बता दी, नहीं तो वार हो जाए, लुटपट के आड़े बैठ जावांगे। जा दो घूंट चा बना ल्या। सीधी सी बात है भाई सौरभ, अपनी तो घूमण जावां, गर्मी देख कितनी हो रही है। चालां हैं घूमण तो, मैं भी सोच रहा था हरिद्वार कानी चालां हैं घूमण। कित्ते चाल पड़िए, मर्जी तेरी। कपिल नै भी ले चालांगे। यो तो बोलदा ही कोन्या, के बात होगी रे, सूना क्यां तै हो रहा है? अरे, किमे बात कोनी यार। फिर चुपचाप क्यां तै बैठा है, किमे बात कोनी तो? इसा तो कदे तू कदे होए कोनी, बुड्ढी फूकी बैठा है। हाँ, बताण ना करे। तो दादी नहीं मर जाया करे, जद के बात होगी, बता। अरे, बात तो के थी यार, एक नू हवा बाबूजी का काम नहीं करया करूँ कि मैं। हाँ। तो बाबूजी वाली छोरी है, मेरे तै ब्याह करने की कहवै है। अच्छा, जिसका तू घर ना काम करया करे, बनवारी की छोरी। फिर या तो अच्छी बात है, तेरे धोरै तो बैठा धोरै ऑफर आया ब्याह का। बहुत बढ़िया, तन्ने ऑफर दिख गया। अर नू सोची है के, नू बता, नौकर सूं मैं, क्यों करेगी मेरे तै ब्याह? अर तन्ने बेरा आज के टाइम इतने केस चल रहे हैं, कदे मरवा दे सौ चीज भाई यार, मैं तो सुने भाई, मैंने उड़दी उड़दी खबर सुनी थी सवेरे। के? नू कहवै है, के नाम है, बनवारी ने अपने सारी जमीन छोरी के नाम करवा दी। भाई, हो तो रही थी लड़ाई आज। संदीप तो नू आले बेदखल कर दिया, घर तै काढ दिया रे। या ही सुनी, मैंने सवेरे सवेरे सुनी थी। सुत्ता लठ बाजे हैं, भूंडे आर पार है। अरे फिर और के चाहिए भाई, जिस तू छोरी के ब्याह कर लेगा ना कपिल, तो सारे रुपये, जमीन, जायदाद सारी तेरे नाम हो जाएगी, और के लेगा? मन्ने इसी जमीन की लोभ कोनी। अरे भाई, इस तै बढ़िया और सुने, मेरी बात सुन, देख, सारी उम्र तन्ने गुलामी करी उनकी, इब उनका टाइम आ गया गुलामी करने का। बढ़िया अपना ब्याह कर ले, आगे तै ऑफर आया है, तेरे माँ बाप भी सुखी हो जाएंगे और तू भी सुखी रहोगा इब। और सारी जमीन तेरे नाम हो जाएगी, बढ़िया अपना खाओगा पियोगा, आराम करिए। और तन्ने जरूरी थोड़ी ना सौरभ, इस तै नू बता, इन्हें जरूरी थोड़ी यार उरे रहना, अपना बंदड़ी ने लेके गेले चले जाइए। क्यों भाई, यो क्यों चल ज्या? एक बात बता, जमीन इसके नाम हो जाएगी, सालू गेल ब्याह करया पाछे, तो भाई धक्के मार के ना बनवारी ने बाहर काढ़िए तू, और तू उड़े बैठ करिए। अच्छा, नू हो जा के? और के? काम तो सारे हों भाई इस धरती पर, अगर कोई करण पो तो। अरे भाई, मैं तो एक शुक्रिया अदा मानू हूँ, बैठा ऑफर आया है ना, इन्हें कोई किमे कही, अगर लिखा है ना तो किमे ना होंदा भाई, कर ले ब्याह। या तो सही यार, यार नू भी कोने जमीन जमीन का किमे लफड़ा हुआ, साफ सीधी नाम करवा दी। बस। ठीक सै, फिर मैं कर लूंगा। और के कर ले, कर ले। चीज तो बढ़िया किमे और म्हारे साथ की जरूरत हो तो बता भाई, हम तेरे गेल हाँ। सारी चीज हम तेरे गेल खड़े हैं, और बता तने के चाहिए? ठीक सै, फिर मैं हाँ भर दूँ, चलो, है ना? हाँ, भर दे, तो भर दे नहीं, कर दे। हाँ। ठीक है, मैं जाऊँ, हाँ? हाँ। ठीक सै। कल मिलांगे। ओके। ठीक सै, आ जाइए। चलिए। देखा? एक काम तो हो गया। के? अरे इस बात की खुशखबरी है, बनवारी ने आप ये दोनों देंगे चाल के। पहले थोड़ा बहुत इन कार्रवाई तो करने दे आगे पाछे की में। अरे यो तो भर दिया, यो तो इसी कार्रवाई करेगा, कांड न रचेगा यो। ये उस बनवारी नू बेरा पाटेगा, थोड़े बहुत रुपया खातर मेरे बाप का थप्पड़ मारे था उसने, ये बदला उसका मैं लूंगा। भाई मेरी तो गली में जात काढ़ी थी, कै रुपया की, मेरे बाबू पौवा खातर 60 रुपये ले गया था बस, उससे पै तेरा बाप मेरे रुपये मार गया, नू कर गया। और मैं तो कह रहा था, 60 रुपये तो दे देंगे, मैं ब्याज ला दूंगा 60 रुपया का, मैं घणा गंदा माणस हूँ। इब इसने बेरा पाट जाएगा, सारा गाम गेले इसने जो करी है ना, और जो इसमें इब बनेगी, इसकी सारी जमीन जामीन जागी ना, जब बेरा पाटेगा भाई, इसने। गरीब का खाया होड़ा ना माणस का महक लिकड़्या कर, भाई इस गेल बनेगी भी। चल, चल ना, ये तो चल, आप ही सीन दिखाएंगे। चल ठंडा पी के आएं पहले दुकान पर, गर्मी हो रही है। सुना है के? हाँ। शालू दिखी है के कितै? अरे होगी, सुत्ती होगी, ठा ले। सुत्ती हो जब तो ठाऊं ना, मैं तो सारे के टोह ली, आवाज मारती हांडू हूँ। आड़े हो तो मन्ने बेरा ना लाग जाएगा, आड़े एक रुक्के में बोल्या करती, आज तो मैंने 56 रुक्के मार लिए, एक भी ना सुनी उसने। तो फिर कित गई? इसी कित जाती? इसी कित जाती? आप अपनी बात चल रही थी जब संदीप गेला, जब वो लिकड़ी थी, वा उस तै पाछे मन्ने घर में ना देख ली है। तू भी पागल है जब। अरे छोरे, छोरे तो रोळा करै था, छोरी नै तो कम तै कम भीतर ताड़ दे है। तू बेटी भीतर जा, साइन सुन करवा ले तो भीतर भेज दे है। बाळकां आगै न्यू रोळे करया करै के? तो फिर के हो गया? इस बात का उस बात तै के संबंध सै? अरे कोई बात ना, चली गई होगी। वा नाटै थी ना, वा नाटै थी ना, मेरे स्यामी ये झगड़े झगड़े ना करया करो। वा कदे रूस रास गई हो। पागल तो नहीं है, न्यू क्यूकर रूस जाएगी? छोरी समझदार पढ़ी लिखी सै, बेरा सै उसनै कौण गलत सै अर कौण सही सै। इतना विश्वास तो मन्नै भी मेरी छोरी पै है, वा पढ़ी लिखी समझदार है। याड़ै तो कहूँ हूँ, अक वा पढ़ी लिखी थी, उसनै ये रोळे राळे पसंद कोन्या थे, तू क्यों खामखा उसके आगै ये बेगन के बीज बोवै था? मन्नै जो कुछ करया है, वो ठीक करया है। आगी बात समझ में? फालतू बोलण की जरूरत नहीं सै। राम राम चाचा। राम राम। राम राम तो ठीक सै, पर थारा आज क्यूकर आणा होया भाई? बस मखा फेट आवां चाचा तै, कई दिन हो गए। के बात, म्हारा घर कोनी चाचा, हम आ जावां तेरे तै मिलण। अरे वा बात तो ठीक सै। यो घर भी थमनै घणे दिन पाछै दिख्या है। सोच तो आड़ै है ना, तम बाहर कै लिकड़ जाओ हो, देख कै नै गेट में तै झांक कै नै। पेपर चाल रहे थे, मैं थोड़े बहुत अक्षर भी पढ़ लिया। अरे न्यू बता दो ना, कोए काम आए हो? यो माथा पसीना क्यूकर आ रहा है? उस तै मतलब तेरा ना है, कोई काम हो तो बता, नहीं तो चल। टेंशन में भी लागै चाचा। क्या ही टेंशन होगी? थारे तै मतलब है के? इतने क्यों बोलण लाग रहे सो? तुम एक काम करो, तुम लिकड़ो आड़े तै। तो किमे तो बात सै, जब माथा पसीना आ रह्या हो। छोरी की टेंशन हो रही। छोरी की टेंशन? छोरी की? के जाणो हो तम मेरी छोरी के बारे में? हम तो सब कुछ जाणां चाचा। मतलब? तो ले जा कै अपणी छोरी नै, कपिल गेल्यां जा ली वा तो। तेरे अरमानां पै पाणी फेर गई, जो तू ये ख्वाब ले रहा था ना मेरी छोरी के ब्याह बाटे काम करूंगा, सात गामां का नौंदा दूंगा, वा कपिल गेल ब्याह करागी। ओए, के बोलण लाग रहा है तू? चाचा, मेरी घेटी पकड़्या तो कुछ ना हो, इब तो कपिल की जाके पकड़, जो बस के बतावां, कोई भाण तो म्हारी भी थी, हम भी किमे कह ना सकते। छोड़ ना, आपां चालां ही, अपणा काम गया हो, बस बात खत्म। पर मैं तो न्यू कहूं था, इसे गरीब की आत्मा नहीं दुखाणी चाहिए, जो तेरे मुंह कै लिकड़ण लाग रही थी। इब बेरा पाट जागा इसनै। ये के कह गए हैं? इन बातां छोड़ तू। इननै कुछ ना कुछ तो भनक लाग गई है। म्हारी शालू हमनै तड़के तै दिख भी ना रही। कपिल कित सै? कपिल? बेरा लाग गया। एक का ठिकाणा है। उस उषा नै बालां ती पनाह दे रखी है। ठीक है। चल। आजा, मैं देखूंगा। बुढ़िया! उषा! बाहर आ लिकड़ के। देख, क्यूकर चाली आण लाग रही है। ये पंजे चपरे हैं क्या धरती के? स्यामी लिकड़ कै आ। छोरा कड़ै है तेरा? कित सै तेरा छोरा? भिवानी जा रहा है वो तो। अर मेरी छोरी कड़ै है? क्यों? के बात? अरे क्यों? के बात का के मतलब है? छोरी म्हारे ना, थारे घर में बसेरा ले रही है। मेरी छोरी नै बाहर काढ। मेरी छोरी का पता बता दे कड़ै है, उस में तेरी भलाई है अर गेल तेरी। जै मेरी छोरी कै किमे हो गया ना, बर्बाद कर दूंगा। बुढ़िया, तू तो जाणै मन्नै अच्छी तरियां मैं के चीज सूं, समझा ले इसनै। बेरा लाग गया ना, आगे ना करम आगे। मेरे कर्मां नै छोड़ तू, अपणे कर्मां का हिसाब किताब कर ले। जै आज सांझ ती मन्नै मेरी छोरी का पता नहीं चाल्या ना, तो तमनै रोड के ऊपर ल्या दूंगा, थारी छात नै खोस लूंगा। आगी बात समझ में? दुष्ट आदमी, निर्भाग, सत्यानाशी, तेरे कीड़े पड़ेंगे। सांप मर गया, पर तेरा बल नहीं लिकड़्या। एक बात बताऊं, नरक में भी जगह कोनी मिलै तन्नै। ये फिल्मी डायलॉग है ना, अपणे भीतर राख। गया टाइम उनका। इसनै तो तेरे ती सांझ का टाइम दिया है, मैं तन्नै सिर्फ 5 मिनट का टाइम दूं। जै मेरी छोरी 5 मिनट बाहर नहीं आई ना, तो तेरा वो हाल कर दूं, कुत्ते खाना खीर। ये दिखावा के महल तन्नै बहुत बसा लिए। अरे ध्यान तै बात सुन ले, वा इस घर की बहू सै, समझ गई? मेरे छोरे की बहू, मेरी बहू, वा इस घर में रहेगी। अर तेरी हिम्मत सै ना, तो ले जाके दिखा दे। खबरदार, चुप हो जा। एक भी शब्द ईब का अपणे मुंह में तै काढ़ा है ना, पकड़ के या जीभ अर तेरे टेटुए तै बाहर काढ़ कर तेरी गुद्दी में लपेट दूंगा। आगी बात समझ में? पैसा का लेण देण कोन्या करण आया मैं। आज यो मेरी बेटी के, मेरे खानदान की इज्जत का सवाल सै। मेरी छोरी का पता मन्नै दे दे, मेरी छोरी नै मेरी आंख्यां स्यामी ल्या खड़ी कर दे, जिंदी रह जागी, नहीं तो आज मैं बेरा ना के कर जाऊंगा, मन्नै भी नहीं बेरा सै। मेरे छोह नै जाणै है तू बहुत अच्छी तरियां। इज्जत? अर तेरे बेशर्म आदमी, तन्नै कोई आदमियां में नहीं गिणदा, तन्नै कोई गाम राम में नहीं जाणदा। अन्यायी, कसाई, दुष्ट है। अर बात सुन ले, फालतू आड़ै बकवास करण की जरूरत नहीं सै। मेरी बहू का जो भी उसका हिस्सा में सै, वो सारा मेरा, अर वो ढूंढ सै ना, वो मेरे जमाई का नाम सै। खाली करे अर निपट जा, ना बुला के पुलिस तेरे ऐसे छत्तर मरवाऊंगी, तेरे समझ में नहीं आओगी रंडी रंडवे का। हाँ, हाँ, जाऊं हूं इबे तो मैं। मेरी छोरी का बेरा पाटण दे, उसके पाछे तन्ने अर तेरे छोरे ने, दोनुआं ने देख लूंगा मैं। लिकड़ उरा तै, देखे के सै मुंह कानी। अर वो जो घर सै ना तेरी बेटी का नाम, वो भी म्हारा ही है, खाली कर दियो ना। चल। कित चालां, कित बड़ां, पहले ही कहूँ थी कटोरा लेकर ना बाहर बैठना पड़ेगा गेट के, ये भी घाल लेंगे सब किमे, खुश क्या ना। रुक जागी तू भी, लाग जा पाछा होकर मेरे। लागी क्यों ना, एक खोपड़ी में दिमाग था कि नहीं था? अरे मैं नू कहूँ थी कि मैं करा था तो मेरे तै बूझ ले, तन्ने एकदम तो साइन करवा लिए छोरी के। अरे तो मन्ने के बेरा था? छोरी तो पराया धन हुआ, पराया धन। तेरी कणी बाम ने भुगतनी पड़ रही है। तो उसके माथे पर लिख रखा था के वा या कार करेगी? मन्ने तो न्यू सोची थी कि छोरे के हाथां तै प्रॉपर्टी बचाण का यो एक तरीका सै, जब मैं अपने नाम रखूं, सूते गूठे ले ले, मन्ने छोरी के नाम कर दिया। मन्ने के बेरा था या छोरी इस बड़ा रंग दिखाओगी। हाँ, तन्ने ना बेरा था किस बड़ा रंग दिखाओ थी। मन्ने तो बेरा लाग गया ना, यो रंग दिख गया। कटोरा ले ले इब, कटोरे खरीदण के भी रुपये कोन्या। तू एक काम कर, मेरी गेल रहना हो तो रह ले, और नहीं तो तन्ने भी जाना हो तो तू भी जा किते। मैं किते जाऊंगी? कटोरा ले गया, तेरे गैल बैठूंगी।